हाय फ्रेंड्स, आज आमर यात्रा सिंह बाहिनी बीजीएम चलची फुल धमाधम रे। एटी आमर सब बसचंती मिस पिंकी, तापरे अछंती मिस्टर पप्पू, एपटे आमर अछंती ए फूलों की रानी मिस शर्मिष्ठा। से व्यस्त अछंती कोथरे बोधे। अच्छा हो, एपटे सब म्यूजिक स्टाफ सब व्यस्त अछंती। दर्शक खचाखच भर्ती होती। तो चलतु आज गोटे बढ़िया सीन टे देखा, एंजॉय करवा। जय जगन्नाथ। ମୁଁ ଏଇଠି ଚୁପଚାପ ଠିଆ ହେଇଛି। ଆସ ଗାଡି ପକା ମତେ। ଆବେ ଆ କାଟ। ओहो कौन एमती खुंटुटा होले ठिया छु म काटा गुथी काट अरे देखा तो कमाल ହେଲେ ମନେ ରଖିବୁ ବାବର ଖାନ। ଜଗା ହଉଛି ଏ ଜଗତ ଯାକର ସ୍ୱାମୀ। ଜଗାକୁ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ବୋଲି ଏ ସାରା ସୃଷ୍ଟି ଜାଣିଛି। ଆଉ ଜଗନ୍ନାଥ ସେଇ ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ପାଇଁ ଯଦି ଏ ରାଧାକୁ ଜୀବନ ଦେବାକୁ ପଡେ, ଏ ରାଧା ଟିକେ ବି ପଛେଇ ଯିବନି। ଆରେ ଆ ମାରି ପରା ମାର ମତେ। ତୁ କେମିତି ଜାଣିବୁ ଜଗା କଣ? तू केमिति बुझबू कला शांत ये 4.5 कोटी ओडिया के कला शांतर अर्थ कौन बे जानिचु? कौन दुर्भिक्ष बेले आमर यही ओडिया माने भोक उपास पड़ी छटपट हो मरीगले पछे हेले जगार 60 पौड़ी उपर भाग बसई नथिले। त्यागर चलती राजा इंद्रद्युम्न ए जगा पाखर कौन बर मागिथिले जानिचु? जदि जदि मते बर दब कहू अछ साई मोहर वंशर केही न रहू गो साई। पुत्र नाती बोलिबे जे देउळ आंभर आंभर बोइले धर्मनाश जीव मोर। बे तू तो विधर्मी मुसलमान टाए, तू केमिति जानिबु जगा कोन जगन्नाथ कोन? खेते कथा कोदियो पूरा प्रवचन दउची या रामायण महाभारत को पूरा बाटी के फ्री जाई। ए साली बहु कथा को पिलो तू एबे तू मरिबु तू छटपट होई मरिबु। मरिबा दरकार आ वो क्या कहि जल्दी काम सर। ए बाबर खान स्टाइल नियारा, स्माइल नियारा, छेली काटिबा तरीका नियारा, मनीष काटिबा तरीका नियारा। बाबर एक था बाबा जो मंदिर से मूर्त चुरा मंदिर तोड़ के मस्जिद बनाया था, और एक है बाबर जो मंदिर से मूर्त चुरा कर दारू पीता है। जो तेरे सामने सर झुका। तू मଣିଷର ପଶୁ। बाबा ସେ ଅନ୍ଧୁଣିଟା ତୋର କଣ କ୍ଷତି କରିଥିଲା? ସେ ଅନ୍ଧୁଣିଟା ମୁଁ ତ କହୁଛି ସେ ଅନ୍ଧୁଣିଟା କିଛି ଜାଣିନି। ताले तू जानिचु कौन से मूर्ति कोठी अच्छे एक नहीं बनरे कहिबू ना। बा मानिगली बाबर तते मानिगली टेकाटा कोउठी के मारिले कौ गछर कौ डालर कौ फलरे बाजिबो से तरीकाटा तते बेस भलो भाबे जणा मारिगली। ए सुन जल्दी गोछीटा तार काट जल्दी काट। जनाब चलो ମୁଁ କହିଦେବି ସେ ମୂର୍ତ୍ତି କୋଉଠି ଅଛି ତାକୁ କିଏ ରଖିଛି ମୁଁ କହିଦେବି। ହେଲେ ତୁ ବଡ଼ ମାଙ୍କର କିଛି କ୍ଷତି କରନା, ବଡ଼ ମାଙ୍କୁ ବାହାରନା। काका तू किसी कहनी, तू चुप रह। ए अनैलु बुढ़ी चिन्हिଛୁ मते तमे माइकी ना दिला एटी दंड नाच करछ मो आगे रे। हां तू गोटा कहूछु से गोटा कहूछु। तू बुढ़ी हो माइला को से ना कर दउछु, से हो कला को तू ना कर दउछु। ए अंधणी बुढ़ी कहबू ना देखिबो के नहीं राधा तू किसी कहना, ए बुढ़ी तू चुप हो जा। मार पुणी राधा ठीक कथा कहला बेलू पद बट मार दउछु। ए बुढ़ी चिन्हिछु ना तो सकनर की चिपी देबी तो स्पीकर रो साउंड मारिबोनी। आसनो हाँ? आ ए देखो ना पतोटी जी विश्वास करते मार दे मते। अंधणी बुढ़ी देखि पारु नहीं डाकुची आ बाळ ओबे खोली भी देखिबो बाळ तो भलरे भलरे मानि जा न देखिबो या नहीं से मूर्ति नहीं तू किसी कहनी राधा, तू किसी कहनी ମୁଁ पतोटी जी मारी ऊपर आ
আসুন শয়তান, আসুন শয়তান মুসলমান। এ বুড়ি তুমি মারি না মতে। ସବୁ କରିବୁ ଜାତି ନା ଧରିବୁନି। ବଡ଼ ମା ତମେ ଟିକେ ଚୁପ୍ ରୁହ। ତମେ ବୁଝୁନ କାହିଁକି? ତ ମଣିଷ ମାରିବା ତା ବାହାଦର ଖେଳ। ହେଲେ ଏ ଜାତି ପାଇଁ ଜୀବନ ଦେବା ଓଡ଼ିଆ ମାନଙ୍କର ନୀତିଦିନିଆ ଖେଳ। କିନ୍ତୁ ଏମାନେ ତମକୁ ମାରିଦେବେ ବଡ଼ ମା। ଜୀବନ କିନ୍ତୁ ଏମାନେ ତ ତମକୁ ମାରିଦେବ ବଡ଼ ମା। ଜୀବନ ଦେଇଛି ଜଗା, ଜୀବନ ବଞ୍ଚେଇଛି ଜଗା। ତା ପାଇଁ ଯଦି ଜୀବନ ଚାଲି ଯାଉଛି ଚାଲିଯାଉ, ତୁ କିଛି କହନି। ଏମିତିରେ ଆଉ କେତେ ଦିନ ବଞ୍ଚିଥାନ୍ତି କି? ସେମିତି ବୋଲେ ଯମପୁରକୁ ଯାଇଥାନ୍ତି, ଜଗା ପାଇଁ ବୋଲେ ବୈକୁଣ୍ଠପୁରକୁ ଯିବି। ତୁ କିଛି କହନି। ଏ ମାରିବୁ ପରା। ମାର, କାହାକୁ ମାରିବୁ? ମାର, ମତେ ମାର। ମାର ମତେ। ନାଇଁ ତୁ ମତେ ମାର। ନାଇଁ ମତେ ମାର। ମତେ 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 ଏ ଚୁପ। ଏ ବାବର କେବେ ବି ତା ଜୀବନରେ ହାରିନି, ଆଉ ଆଜି ବି ହାରିବନି। ସେ ଯାହା ପାଖରେ ହାରେ ଆଉ ଯୋଉଠି ବି ହାରେ ସବୁ ପ୍ରମାଣ ଲିଭେଇ ଦିଏ। ଛାଡ଼ିବିନି ତମ ଦୁଇଟାଙ୍କୁ ଆଜି ଛାଡ଼ିବିନି। ତମ ଦୁଇଟାଙ୍କୁ ଆଜି ରହ। ମାରିବୁ ପରା, ଟିକେ ରହ। ବଡ଼ ମା ଆସ, ବଡ଼ ମା ଆସ। ସେ ଆମ ଦି ଜଣଙ୍କୁ ମାରିଦେବ ବଡ଼ ମା, କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ଆମେ ଆମ ଭୁଲର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିଦେବା। ଜୀବନ ଅଛି ତ ଭୁଲ ଅଛି, ଭୁଲ ଅଛି ତ ପାପ ଅଛି। ଆଉ ପାପ କଲେ ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ବି କରିବାର ସୁଯୋଗ ଅଛି। ଯଦି ଆମେ ଆମ ଜୀବନରେ କିଛି ଭୁଲ କରିଥିବା, ସେ ଭୁଲର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ ଆମେ ଏଇଠି କରିଦେବା। ନହେଲେ ବୈକୁଣ୍ଠପୁର ଯିବାକୁ ଆମକୁ ଡେରି ହେବ ବଡ଼ ମା। ଆମେ ଆମ ଭୁଲକୁ ସୁଧାରି ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିବା, ତାପରେ ସିଏ ଆମକୁ ମାରିଦେବ। ଗାଓ ବଡ଼ ମା, ବଡ଼ ପାଟିରେ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଗାଓ। କଦାଚିତ କାଳିନ୍ଦୀ ତଟ ବିପଣି ସଙ୍ଗୀତ କରବ। ନାରୀ ବଦନ କମଳା ସ୍ୱାଦ ମଧୁପ। ରମା ଶମ୍ଭୁ ବ୍ରହ୍ମା ମାର ଗଣେଶାର୍ଚିତ ପଦ। ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ନୟନ ପଥଗାମୀ ଭବ ତୁମେ। ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ନୟନ ପଥଗାମୀ ଭବ ତୁମେ। ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱାମୀ ନୟନ ପଥଗାମୀ ଭବ ତୁମେ। 24 ଘଣ୍ଟା ସମୟ ଦେଇଦେଲି, ତା ଭିତରେ ସେ ଜଗନ୍ନାଥ ମୂର୍ତ୍ତି ମୋର ଦରକାର। ଆଉ ତା ନହେଲେ ବଡ଼ ମା ଉଠ।